अना मदीनतुल इल्म व अलीयुन बाबुहा। मां मोहम्मद करीम इल्म जो शहर आहियां। नचे व सुभान अल्लाह। मदीने वारो साईं इल्म जो महबूब इल्म जो शहर आहिनि ऐं अली उन शहर जो दर्रा। मदीने वारा साईं इल्म जो शहर आहिनि। सुभान अल्लाह। नबू अहदे नबूअ जा 23 साल, 13 साल मके जा, 10 साल मदीना मुनव्वरा जा। 23 सालन में मुझे सोने हबीब एतिरो उम्मत के इल्म ॾिनो आहे, एतिरो इल्म अता कयो आहे जो हज़ारे आलिम, मुफ़क्किर, मुहद्दिस, मुफ़स्सिर हज़ारे बणजी रहिया आहिनि, बणजंदा रहंदा। लखे किताब लिखजी विया पर इल्म नबवी अञा ताईं खुटो नाहे। ॾींहों ॾींहुं राज़ खुलनि था पिया। अल्लाह मुझा सोना हबीब मस्जिद नबवी में आया। किथे आया? रब शल मस्जिद नबवी जो असां सभिनी खे दीदार नसीब करे। सुभान अल्लाह। मस्जिद नबवी में मुझा सोना हबीब आया तो एक पासे ॾों कुछ सहाबी वेठा हा जन अल्लाह जो जिक्र पे कयो, अल्लाह जे जिक्र में मशगूल हुया। हेॾे वरी कुछ वेठा हा जेकी इल्म जूं ॻाल्हियूं पिया कनि, मसला मसाइल सिखनि पिया, सेखारनि पिया। महबूब जीअं ॿाहिरों आया त होॾे बि ॾिठूं, हेॾे बि ॾिठूं। फरमायूं त ॿई भलियूं मजलिसूं आहिनि। हू ज़िक्रो फ़िक्र में आहिनि, ही इल्म तालीम और ताल्लुम में आहिनि। पर हुननि खां हे इल्म वारी मजलिस भली आहे। पो मुझा सोना हबीब जो आया अचे उन इल्म वारी मजलिस में वेठा। पाण फरमाए इन्नमा बुइस्तु मुअल्लिमा। मां मोहम्मद करीम बि सेखारींदड़ बणजी आयो आहियां, इल्म पढ़ाइण वारो बणजी आयो आहियां। इल्म वारा मूंखे वणनि था, भला हू बि आहिनि, ज़िक्र वारा, फ़िक्र वारा, अल्लाह अल्लाह चवण वारा, इहे बि भला आहिनि। पर मां मोहम्मद करीम इल्म वारनि सां गॾिजी वेहंदुसि। मुंहिंजे सोणे हबीब पंहिंजो कुर्ब इल्म वारनि खे नसीब कयो। पो जिते इल्मी मजलिस थींदी आहे त इल्मी मजलिस या इल्म वारो माण्हू हिकिड़े मेवेदार वण वांगुरु हूंदो आहे। छा? मेवे में पकल मेवे सां वण भरियल हुजे, थोरी हवा लॻंदी त ताज़ा ताज़ा मेवा किरंदा। पोइ जेको न उन वण जे हेठां वेठो हूंदो उन खे बि ताज़ा ताज़ा मेवा नसीब थींदा। त ही जामिया मदीनतुल इल्म, ही मुंहिंजे सोणे हबीब जे इल्म जो दरख़्त तैयार थींदो, जेको ईंदो इल्म जा मेवा खाई मोटंदो। सुभान अल्लाह। मुझे सोने हबीब मदीने वारे साईं फरमायो त नबियन जा वारिस आलिम आहिनि। नबियन पंहिंजे वरसे में दिरहम न छॾिया, दीनार न छॾिया, सोन ऐं चांदी न छॾियो, पर नबियन पंहिंजे वरसे में इल्म छॾियो। जंहिं इल्म हासिल कयो ते नबियन जे वरसे जो वॾो हिसो हासिल करे वरितो।